बीजो आपे खुद दोषी हो, बीजो कोई दोषी नहीं हो। आपरे गोडे आधो घंटो ढमू बेन होण नी कैपेसिटी नहीं है। आपे काई हिंदू राष्ट्र बणाओ? रियल काम है, हकीकत काम। यूं इत्तो पूरो करियो हैंग है तो गोमा में तो एड़ा फूल तो देखण ने आ जावे 200 जणा तो, किनी बात करो थे। एड़ा मड़ाया वे न, ए झांकियों में तो बहता आवे रा 500 जणा तो। यूं कितो मतलब ए खेपी आवेला, किता हैंग है, मंच ने, उ झांकियों ने, कितो बढ़िया करियो। मैं तो नहीं देख्यो भाई, झूठ तो काई काम का, मैं तो मारे जीवन में नहीं देख्यो एड़ो। झूठ क्यों कहणो? तो मतलब, मूं तो ओटो आयो जण गौर हूँ एक एक चीज भाळतो आयो भाई, बढ़िया करियो, कितनी मेहनत करी। अने वो नाटक एक देख्यो, अन रहो ने, आपे नाटक ही बणा रहो, जीवन नहीं। बस, हकीकत में, कणे कणे मने यो विचार आओ तो, मूं दो एक जगह भजनों में गयो जण मैं उन कह्यो, मैं कहा, थे टाइम पास क्यों करो भजनों में? मतलब भजन करो तो सिर्फ ईश्वर रा नाम लो, जण वो क्या मिनख एड़ा ही जेवा है, मैं करो काई हमें ठा पड़ी, मन बरोबर कह रिया है। मिनखों रे रोमेकड़ा ही सही है, मतलब रियल क्या? जण उलाई जेड़ी पब्लिक में भाई उड़ो करी, नी के ग्रह कम पाड़ी नी करी तो काई करे? यूं। तो मतलब हर घटना और लारे आपे खुद जिम्मेवार हो, बीजो कोई जिम्मेवार नहीं है। ए संस्कारों री ने हैंग बात तो कही री। यूं। अने बाकी अपोरी काई ठा केड़ी मानसिकता एड़ी ज बणी री, अंतर्राष्ट्रीय, अरे अंतर्राष्ट्रीय वो में ठहराव नहीं है। ठीक है, थोड़ी देर दारू वो एक बार प्रभावित हो जाए न, वो तो आपरे हागे सीध में जान उबा रहे।